ओ बा गाना मत गाओ ने મને એક બિસ્કુટ કો પોળો દીધો. ગાના નહીં ગાવે તેથી કે તો પૂછીને ગાઉં કે હું ને ગાના અહીંયા ટાઈમ પાસ કર્યું મત અહીંયા ટાઈમ પાસ બાત में કરજો નહીં બા મને બિસ્કુટ કો પોળો દે દો પહેલા ભૂખ લાગી રહી લા પાયા દે પહેલા બિસ્કુટ તો દો પછી દુઆ પાયા દે તો સોટા સોરસોરી તરકલા ને પોરિયા કા સોરસોરી કિયા કે પહેલા બિસ્કુટ દો ને પછી પાયા દો દે તો लो यार बा वाता दूसरे की बात में कर जो यार मैंने बिस्कुट दो नहीं 5 रुपया और पाले जी को भूख लगी रही बिस्कुट तो दे दो हम पर पहला तो ही होता तो चंदूड़ा होना नहीं ओ बा मापा को नाम चंदूड़ो को नहीं चांद सिंह है चांद सिंह भले पापा को नाम चांद सिंह हो न भले चंदूड़ो हो न भले कहीं भी हो मैं तो बिस्कुट नहीं दूंगा भाई कहाँ बिस्कुट कहाँ दूंगा पापा रोज नहीं आती उधार ચા પી જાવે ને વિમલા લઈ જાવે ને ત્યાં ભાઈ ત્યાં તો બિસ્કુટ દીધું હા નહીં કાં કતી તું દही કરી मिली ने अरे पैसा तो माँ पापा दे देगा 5 रुपया बिस्कुट का पूरा में मरिया गई थी सरे तू चल जा भाई यहाँ थी कहीं घरा के टाइम पे माता फोड़ी मत कर नहीं दे रहा मैं बिस्कुट जा माँ भाई जी बोले लूँ कि मैंने बिस्कुट नहीं दिया मैं जाऊँ वहाँ बार जाने को मैंने बिस्कुट नहीं दे रहा है यहाँ जान तो डबी कहाँ गया जा के जाइरो बोले लो